हेलो दोस्तों। आज आप सबके एक और छोटा सा कहानी सुनाए जातनी। अगर अच्छा लगी तो हमारे चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर कर दिहल जान दोस्तों। तो चली खिस्सा के शुरुआत बाटे कि दू भाई रहने सब। त दोनों भाई में से छोटका वाला तनी बड़का वाला तनी बहुत सीधा साधा रहे आ छोटका वाला रहे त तनी बहुत चालू चलाक रहे। दोस्तों वो सबके शादी ब्याह हो चुकल रहल, अपन अपन परिवार लेके रहत रहने सब। लेकिन छोटका वाला जौन रहे तौन थोड़ा बेईमान टाइप के रहे, बेईमान रहे। हर वक्त बड़का से गद्दारिये कैले पे लगल रहे, गद्दारिये कैले पे लगल रहे। बड़का से खेतो बाड़ी रहे तो बड़का से छीन झपट के अपने बेसिए लिहले रहे। बड़का से हमेशा झगड़वे करत रहे। आ बड़का बेचारा शुद्ध रहे, गाय लेखन कबो कुछ बोले नाई, कबो कुछ बोले नाई। लेकिन भगवान के कृपा इतना कि जैसे ही वो शुद्ध रहल वैसे ही ओके भगवान धन दौलत और हर चीज़ से ओके भर दिहले रहने, कौनो चीज़ के ओके कमी नहीं रहे। आ छोटका जौन रहे तौन जितने लड़ झगड़ के आ बड़का के लूटे पाटे उतने दलिद्दर रहे। बुझा जैसे कौनो चीज़ के ओकरे घर में इथिए नहीं बाटे। हमेशा जे ही नहीं ते ही के आगे बिलबिलैते रहे, हमेशा इथिए करत रहे। ऐसन कुन के गरीबता छौले कि ने ओकरे घर में सुबह तो कुछ खाए के रह गईल न कुछ रह गईल। त गईल रोत गईल बड़का घरे गईल तो कहता ए भैया हमके कामे पर रख ले तो हमके मजूरहा रख ले तो मजूरहा जैसे दूसरे के लगा के काम कराओ तड़ तैसे हमसे करा के आ जौन पैसा दूसरे के दे तड़ तौन हमके दे तो हमके बड़ा परेशानी बा खैले पियले के। बड़का बेचारा दया में आ गईल। बड़का कहलस अच्छा ठीक बाटे। अब ऊ बेचारा अपन छोट भाई जान के का कैलस, एके नौकर रख लिहलस। नौकर रख लिहलस त अब ई का करे। अब बड़का अपन एकरे पर विश्वास क के कि चलो भाई हमार भैवे ने है खाई तो दूसर के नहीं खाई, हमार भैवे ने खाई। का कैलस छोड़ दियलस खेत बाड़ी। अब लगल देखे सुने संहारे करे लगल छोटका। अब बड़का का कैलस अधिया पर खेत दे दियलस ओके कहता अच्छा ले जाए खेत अधिया पर होई ह। त छोटका अपन त बेची बिकार के खा पी के चिक्कन क दिहले रहे, खेत बाड़ी कुछ रहबे नहीं करे। आ बड़का के हिस्सा लेके अब ओके अधिया पर बोत रहे। त अब का करे, अब बड़का कबो खेते में जा नहीं। अब वही के फायदा उठा के छोटका का करे कटवावे दमावे आ लेवे के आधा त ले जा, 3 हिस्सा अपने ले जा आ 1 हिस्सा ले जा बड़का के पहुँचावे। आ बड़का बेचारा गाय लेखन शुद्ध रहे, कुछ बोलबे नहीं करे, ने ओकर मौगिए कुछ बोले, कौनो कुल कुछ बोलबे नहीं करे। आ खूब खा पिए मौज करे, खूब लूटे पाटे, खूब गद्दारी बेईमानी क के ओहू तरे खेत बाड़ी ले लिहले रहे गद्दारी क के। आ एहू तरे जब बेचारा अधिया दे दियलस अपन भाई समझ के तो ओहू लगल गद्दारी क खाए। त कहे न आदमी की भाई के केतनो त भाई भाई होला। महतारी बापे के कमाई में बराबर के हिस्सा होला, लेकिन भाई के कमाई में नहीं कोनो इथी होला। भाई के अगर खाई जे तेके कहीं न कहीं निकले के है। अब ई सोचलस त खूब खातानी, खूब लूटतानी, खूब मौज करतानी, खूब मौज में रहे, खूब मौज में रहे। अब ओकर मेहररुआ बड़ा समझावे, ओकर मौगी तनी सुधी रहे त बड़ी समझावे हो काहे ए तरे करताड़, भाई से गद्दारी नहीं करे के चाही, भाई से बेईमानी नहीं करे के चाही। कहते चुप रहो भइल बड़े बड़ा लगे ओके बोले डांटे, लगे बोले डांटे। त बेचारी बहुत ओकर मेहररुआ गऊ रहे, बड़ी समझावे लेकिन माने नहीं। मौगी बल्कि समझावे,
कहे कि देख इतना कुछ इथी भइले के बादो बेचारा दिहले बाने सब, त अपन एतर बेईमानी ने कर। त हमेशा अपने मौगी के जगह बोले डांटे। ऐसा करते करते कुछ दिन बीतल एक कुलिन के केतनो धन रहे लेकिन मरमरिए धैले रहे, केतनो लूट के ले जा केतनो खा तब ओकर हीर नाई भरे, बुझा जैसे दलिदरे छौले बा कुलिन के। त ऐसे दलिदरे लेखन रहत रहत एक दिन मर गई न कुल दोनों मिला मर गई न कुल। छोटका छोटकी जब दोनों मिला मर गई न कुल त छोटकी तनी बढ़िया करतब कैले रहे, त राजा घरे जन्म गईल। राजा घरे राजा के बेटी बन के जन्मली आई रहे, त भावा से गद्दारी बेईमानी क के आ खैले रहे जेतना खैले रहे। अब गईल भगवान के यहाँ, तो बस भगवान का कहने ओके बैल बना के भेज दिहन, बैल बना के भेज दिहन। अब बैल एथी भइल त बैल बन के वही अपने वही बड़का भैया के घर में आइल। वही बड़का भैया के घर में आइल। अब बड़का भैया का करे लेके खेत जोते जा हरे चले दिन भर थी खेत जोते, दिन भर खेत में लगल रहे एकदम जोतलही में खूब घामे में आ खूब जब नाय चले त पिटबो करे जौन एकर भैया रहे बड़का। ई का जानता कि हमर भैया हवे, और त जाने कि बैल हवे खेत जोतता खूब हरे चले थक जा बैठ जा। तब ई सोचे कि बड़का की का बाती बा बैला हमार काहे तरे हार जाता टैथी नहीं करता। त वहीं छोड़ के लेके लगल छहाए त बैला के लेके लगल छहाए। त अभी जौन एकर मेहररुआ रहली राजा के बेटी बन के जन्मल रहली, वही के बियाह भइल है। बियाह भइल है तो वही माहे वही खेतवा माहे ओकर डोलिया जात रहे। तो जब ओकर डोलिया वही माहे जात रहे तो वही जन कहारा कुली रोकी के आ लगना कुल सोहताए। तो जब सोहताए लगना कुल तो जब निकड़ली ओ डोलिया में से तकलसी त चीनी गईली। त आइली त धीरे से वो बैला कनवा में बोललसी। जब बोललसी तो ओकरे बाद बोललसी त कहलसी कहो तब त भावा के धनवा लूटी खात के तुहरे बड़ा नीक लगत रहल है, बड़ा मजा आवत रहल है। मिनहा करत रहनी है कि देख ऐसन बेईमानी करने लेकिन नाई मनल, खूब लूटी खैल। ते अब काहे चलत नाई बाड़ो, चलो कैसहूँ तो भरे के बटले बा ओके। अरे ओ जन्म में नाई भरल त ए जन्म में भर, बेहू नाई भरबत फिर अगला जन्म लेके भरे के पड़ी, लेकिन भरे के पड़ी कैसहूँ तुमके भरे के पड़ी। अब बैला सुनलस कि दादा ले देखतनी त जब हमके नाई जन्म में थी करब त फिर अगला जन्म में आके भरे के पड़ी, कैसहूँ कौनो जन्म लेके हमके भरे के पड़ी। अब का कैलस बैला उठ के लगल तीन अपने मन ले चले भर खेते चले लगल। ते अभी जौन बड़का भैया सोहतात रहे तौन देखलस, कहता ए दादा ई रानी के डोली जाता, आखिर कावन मन तारी रानी एकरे कनवा में फूकली है कि बैला उठ के तीन चले लगल। अब का कैला रानी त चल गईली, आई सोच विचार में पड़ गईल। का कैला सब खूब खेतो त जब जोती भइल बो भइल, अब एकरे टेंशन हो गईल कि आखिर रनिया कवन मन तर फूकलस एकरे कनवा में बैला के कि बैला धौरे लगल है हाली। त ऐसा करते करते साल भर बीत गईल, 2 साल बीत गईल, 3 साल बीत गईल। अब जेतना कर्जा कहते जेतना लूट के खैले रहल है
एकर भारपाई अब हो नियर आइल रहल है। खूब लात जूता खा भइल रहल है बैला। ओकरे बाद एकरे हाथे बड़का खाथे। ओकरे बाद अब बड़का सोचलस कि हे मन आ हमरे एक टेंशन लगल बा कि आखिर रनियवा का कहले रहली है आ हम पता लगा के दम लेब। पूछत पूछत पता लगावत लगावत बेचारा के 8-10 बरस बीत गईल। आखिर हम पहुँची गईल रानी के घरे। रानी के घरे गईल रानी के दरबार में रानी से पूछलस कहता ए रानी साहेब आय आखिर ओई दिनवा हमारे बैला कनवा में रौरे का कह दियनी है कि हमार बैला उठ के तीन चले लगल रहल। तब से देखबे इतना अथी बेरले गईनी खेत जोते इतना बरस से, लेकिन कबो खेते में बैठत नाई रहल हवे। जब से अपने मंतर फूकनी ओकरे काने में तब से खेते में जात रहले तो बैठत नाई रहले, एकदम चलते रहत रहले। आ उहे हम जानल चाहतनी कि कौन मंतर फूकनी है कि ये तरे एकदम से चलता सोहता तो नाई बा। तो रानी कहली कि देखी अपने विश्वास नाई मनबा। आ ऐसन बा कि उ जौन तुहर बैला रहने हैं उ बैला पिछले जन्म में हमार मरत रहने हैं। तो हैसन बात भइल हवे। हाँ इथी का बोलेला ई तुहार जितना खेती बाड़ी करत रहने हैं हर जगह ही तुहसे बेईमानी करत रहने हैं। हर जगह ही बेईमानी करत रहने हैं, लूटत रहने हैं। केतनो मिनहा करी कि जाए तो भाई के धन है नाई खाए के चाहिए, भाई के धन नाई खाए के चाहिए। भाई के धन एको दाना अगर बेसी खा लेब तो कहीं न कहीं निकड़ी, लेकिन मानत नाई रहने हमें। सोचा कि अरे ये सब पखंड हवे, मनबे नाई करें। लेकिन ते जब मर गईले ते भाई लूट के तो इहन ले आवत रहने हैं। हमके तो खैले से मतलब रहल है, बेईमनिया तो ई करत रहने तो भोगी के। तो यही से ई बैले के जन्म पा गईने आ हम तन राजा घर में आ गईनी। तो जब बैले के जन्म पा गईने तो कैसहू न कैसहू तो इनके तुहर कर्जवा भर ही के रहल है। तो यही से तुहरिया घर में गईने और इतना दिन ले तुहर जितना खैले रहने हैं उतना भरता ने बैठ के। अब उ सुनलस, जब सुनलस तो वहाँ से चल दिहलस। आइल जुरंत घरे आ पगहा गटाई में बन्हले रहे, बैला के बन्हले रहे खूंटा में। का कैलस खूंटा में से खोल के तुरंत जब जान गई कि हमार छोटका भाई है बैल बन के आइल बा तो बड़का के इतना दया माया लगल बड़का रोए। का कैलस जुरंत गटाई में से पगहा खोल के आ गटाई में से पगहा निकाल के तुरंत ओके का कैलस बैला के पानी या साबुन लेके लगल रगड़ी नहवा धोआ के चिक्कन क के पूरा तेल उल भर देही ओकरे मालिश करवौलस। मालिश करवा के जे तारे मनइन के खाना बरहो बिजन आदमी खाला पियला थरिया में वही तरह का कैलस खूब भारी पराता में बरहो बिजन के खाना पूड़ी तरकारी हलुआ और हेन तेन जितना बरहो बिजन होला मिठाई सिठाई सारा ले आ गई पराता में। आ ले आके आगे धो दिहलस। आ धो के कहता ए बाबू अब तो तू ये जन्म में आ गइल बड़, हम नाई जननी तू ही हव, तुहसे इतना दिन ले हम खेती करवनी हम नाई जननी है। तो छोटको कहता कि ए भैया अरे तुहसे बेईमानी कैले के नतीजा हमके भोगे पड़ल है। ऐसन बा कि अब तुहार जितना बेईमानी क के खैले रहनी है आज पूरा हो जाता टाइम, आज पूरा हो गईल। तुहार कर्जा जितना रहल हवे तवन भर गईनी। अब हमके आज्ञा दो। उहे खाना खैलस पराते में के आ वहीं जन बैला वहीं जन गिरल
और वहीं ख़त्म हो गई। वहीं से ओकर आत्मा तुरंत चल गई भगवान की यहाँ। वहाँ से फिर से अब भगवानों के कौनो और बढ़िया जन्म दिहले हुई हैं। तो दोस्तों यही से आदमी कहेला कि भाई से कभी भी गद्दारी नहीं करे के चाहिए, भाई से कभी भी बेईमानी नहीं करे के चाहिए। अब भाई के खून पसीना के मेहनत के कमाई कभी भी नहीं लूटी हड़प के खाए के चाहिए। जे भर लूटी हड़प के खैले बा तेकर कहीं न कहीं जरूर कौनो न कौनो विधा निकल गई बाटे, कौनो न कौनो विधा ओकर जरूर निकलल बाटे। जे भाई के खून पसीना के कमाई लूटी हड़प के खैले बा, बेईमानी कैले बा। तो दोस्तों ई कहीं न कहीं हकीकत भइल होई। अब आँखी से हमहू नहीं देखले, हमहू कहनिए सुनले हई, बहुत जने लोग कहे न। तो यही से दोस्तों ये एक तरह से कहानी की तरह बा, जो आप सबके अगर अच्छा लगल होई तो कमेंट बॉक्स में लिख के हमके ज़रूर बताइए कैसन लगल है। और हमरे चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर कर देवें सबन। तो चलिए हमके आज्ञा दिहल जा, अब अगले वीडियो में फिर मिलब आप सबके साथ। तब तक के लिए वीडियो देखे कर दिन धन्यवाद।